बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कवर्धा के राजा योगेश्वर राज सिंह ऊपर खुद के भांची अउ बहिनी ह मारपीट के लगाए हे गंभीर आरोप। देर रात कोतवाली थाना पहुंच भांची ह करवाइस शिकायत दर्ज। धक्का दिया है, उन्होंने हमको हाथ पकड़ के घसीटा है, उन्होंने हमारे कपड़े खींचे हैं जो फट गए हैं और इसलिए हम उनके अगेंस्ट कंप्लेन करने आए हैं। गुरुग्राम म धमतरी के सॉफ्टवेयर इंजीनियर पूजा शर्मा हत्याकांड मामला म गुरुग्राम पुलिस ह तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। कार लूटे म असफल होय म बदमाश मन गोली मार के करे रहिन हत्या। अब राजधानी म बिना कोरोना जांच कराए नइ मिलही प्रवेश। राजधानी प्रवेश के पहिली कोरोना जांच होइस अनिवार्य। राजधानी म देर रात टिकरापारा इलाका म हिस्ट्री शीटर भोले सिंह छत्री के पथरा ले मुड़ी कुचर के हत्या। हत्यारा के तलाश म जुटिस पुलिस। एसीबी अउ ईओडब्ल्यू के टीम आबकारी के फरार ओएसडी समुद्र सिंह गइस 14 दिन के न्यायिक हिरासत म। शराब कारोबारी मन से सेटिंग अउ करोड़ों के हेराफेरी मामला म होही पूछताछ। जनता कांग्रेस नेता अउ लोरमी विधायक धरमजीत सिंह दिस बड़का बयान, कहिस कांग्रेस के माया जाल म झन फंसय विधायक, नइ रहि जाही कोनो जगह के। सीएम भूपेश बघेल उत्तर भारतीय अउ भोजपुरी समाज सहित समस्त प्रदेशवासी मन ल छठ महापर्व के दिए हे बधाई अउ शुभकामना। प्रदेश के सुख समृद्धि अउ खुशहाली बर करे हे मंगल कामना। प्रदेश म कोरोना के रफ्तार फेर होइस तेज। कल रात तक मिलिस 2149 कोरोना के नवा मरीज, त प्रदेश म होइस 14 लोगन के मौत। नवनिर्वाचित मरवाही विधायक केके ध्रुव आज लिहिस पद अउ गोपनीयता के शपथ। विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत दिलवाइस पद अउ गोपनीयता के शपथ। सीबीआई जांच ल लेके आए सुप्रीम कोर्ट के बयान ल सीएम भूपेश बघेल करे हे स्वागत। कहिस गैर भाजपाई सरकार म सीबीआई के करे जात हे राजनीतिक उपयोग। बलौदाबाजार के लवन क्षेत्र म सूना घर पाके नाबालिग ले दुष्कर्म करइया आरोपी ल पकड़े म पुलिस पाए हे सफलता। पुलिस के त्वरित कार्रवाई ले 72 घंटा के अंदर चालान होइस पेश। दूसर तक ज्ञान पहुंचा के शिक्षित करइया शिक्षक होइस ठगी के शिकार। रायपुर म एक प्राइवेट शिक्षक ल 6000 रुपया फायदा होए के बात कहत हुए पूछ लेहे गइस एटीएम के ओटीपी, खाता ले 56,000 रुपया होइस पार। प्रदेश के दू मछरी पालक किसान मन ल मिलिस राष्ट्रीय पुरस्कार। प्रदेश के दू किसान मन ल सम्मान मिले म सीएम भूपेश बघेल दिहिस बधाई। पलारी के सतनाम भवन अउ छात्रावास म होवइया विवाद ल लेके पार्षद हरीशचंद गेंडरे ह लोगन मन ले रखिस अपन बात। कहिस छात्रावास के सीमांकन म सतनामी समाज के आखिर होइस जीत। असामाजिक तत्व द्वारा खाली जगह म आम रास्ता बता के शुरू कर देहे गए रहिस विवाद। झूठा लोगन मन के मुंह म पड़िस तमाचा, आखिर सच्चाई के होइस जीत। तिल्दा नेवरा क्षेत्र के मोहरेंगा म नवा बने जंगल सफारी के होइस शुभारंभ। पर्यटन बर लोगन मन ल मिलही नवा स्थान, 10 रुपया शुल्क के संग करे जा सकही जंगल के सैर। प्रदेश म ढढोर यादव समाज द्वारा करे जात हे सराहनीय पहल। समाज म नासूर बन चुके कुरीति ल खत्म करे के संग सामाजिक उत्थान बर लगातार करे जात हे प्रयत्न। मृत्यु भोज म अनावश्यक खर्च ले बचाव बर नियम बनाए के संग पीड़ित परिवार ल पहुंचाए जाथे आर्थिक मदद। नशा के इत्यादि के त्याग बर युवा मन ल करे जाथे प्रोत्साहित। कोरोना काल म शिक्षा के मंदिर बनिस वसूली के केंद्र। हां, आप मन सही सुने हव। बात करिन मुंगेली के त जिला के बीजातराई ग्राम पंचायत के शिशु भारतीय उच्चतर माध्यमिक विद्यालय म 10वीं अउ 11वीं के लइका मन मेर असाइनमेंट जमा करे के एवज म 250 ले 300 रुपया वसूले जावत हे, जबकि सरकार कति ले अइसन शुल्क जमा करे के कोनो बात नइ कहे गए हे। कांकेर जिला के धुर नक्सल प्रभावित क्षेत्र कोयलीबेड़ा तहसील के आदिवासी किसान मन ह धान खरीदी अउ सहकारी बैंक खोले के मांग ल लेके रैली निकाल तहसीलदार ल मुख्यमंत्री के नाम सौंपिन ज्ञापन। बालोद के डौंडी इलाका के कई किसान मन जंगली सुअर से चलत हे परेशान। जंगली सुअर मन अब इलाका के खड़े फसल ल पहुंचावत हे नुकसान। हाथी मन के बाद अब जंगली सुअर मन किसान मन ऊपर बरपावत हे कहर। पीड़ित किसान मन मंत्री कना पहुंचिन गुहार लगाए। मंत्री 15-15 हजार के त्वरित आर्थिक सहायता के करिस ऐलान। देश के पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी के जयंती के अवसर म रायगढ़ के इंदिरा नगर म कोरोना काल के ये विषम समय म ओमन के योगदान ल देखत आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन के कांग्रेस अल्पसंख्यक प्रकोष्ठ के द्वारा करे गइस सम्मान। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के सीपत इकाई के कार्यकर्ता मन नारी शक्ति दिवस के रूप म मनाइन वीरांगना रानी लक्ष्मीबाई के जयंती। माल्यार्पण कर अंग्रेजी हुकूमत ले संघर्ष करइया रानी लक्ष्मीबाई के जीवनी ल करे गइस याद। ए अवसर म होइस संगोष्ठी के आयोजन। नारी के सम्मान बर हमेशा आगू आए के लेहे गइस संकल्प। मौका म एबीवीपी सीपत अउ तखतपुर इकाई के सदस्य मन रहिन मौजूद। सौम्य एक नई उड़ान संस्था के सदस्य मन सीपत क्षेत्र के नवापारा म बिहोर धनुवार जाति ले लगभग 380 लोगन ल करिस जरूरतमंद सामान के वितरण। गरीब परिवार मन के चेहरा म लाइस मुस्कान। टी शर्ट, साड़ी, दिया, मिठाई, साड़ी पाके गरीब परिवार के खिलिस चेहरा। सामाजिक कार्यकर्ता चंद्रकांत साहू सहित संस्था के सब्बो सदस्य मन रहिन शामिल। जांजगीर के शिवरीनारायण क्षेत्र ले आइस भयानक हत्या के खबर। ग्राम राहौद म एक पति अपन पत्नी ऊपर टंगिया ले करिस हमला। हमला होए म पत्नी के होइस दर्दनाक मौत। सोनकर फ्यूल्स म तोड़फोड़ करइया चार आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। मुंगेली एसडीओपी तेजराम पटेल के नेतृत्व म टीम बनाए गइस अउ आसपास के सीसीटीवी फुटेज अउ मुखबिर के सूचना के तहत आरोपी मन ल पकड़े म पाए गइस सफलता। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज।